जरे ना ले जा अपना बेटी के ससुर जी घरे ना काहे खातिर कबू तरकारी कबू भात जरे ना ले जा अपना बेटी के ससुर जी घरे ना। तो अकेले रहबा का टांग पसार के लहई कुछ लिस्ट बा जाके बाजार से सामान ले आवा चुपचाप ज्यादा भाषण मत करो। ओके जा रहा हूँ। ए सब्जी वाले भैया 1 किलो टमाटर दे दा, 2 किलो प्याज दे दा, 2 किलो आलू दे दा, 1 किलो मुरई दे दा। भाई तार बड़ी लंबा लिस्ट बा। अरे का कहीं हो हमार मेहरारू है लॉकडाउन में परेशान कोइले बिया। अच्छा छोड़ो तू हमरा के गरम में मसाला दे दो। का गरम में मसाला? अरे नाना गरम मसाला दे दो और 5 रुपया के धनिया दे दो और 2 नींबू दे दो। और बोलो और का? अरे तनी मिर्चियो डाल दी हो। अच्छा कुछ जनानो खाती छोड़ तारा लगे ना मिली एकदम मिल जाई। बोलो सिंगार के सामान रख ले बड़ा काची लेबो लिपस्टिक देब खत्म बा तो चोलिए दे दो मिहर मौक बुझाता रहा नई खे तो घेवड़ा रख ले बड़ा। अरे कहाँ बाड़ू हो लो ये अपन सामान। हाँ लाओ तो देखी। हेलो अच्छा सब तबा हो आदि का लोई है तहर दादी। ए तू ढेर बोलत दाड़ू। लॉकडाउन लागल बढ़ल दुख बादूना दिन भर मलस घर में खैनी आ चूना पहले बारे ये पदर या माई जहिया से आइल बाड़े छोड़ के ये पूना। अरे का कोई लॉकडाउन में तो एकदम बेंग भइल बा। रात भर सूते में 8 बजे जहागे पॉप जिसे होटे तो टीवी में लागे बोलला पैकना होता से टहर लोड़े खातिर मुंह बहवे ले आगे। ना काम का जबाटे इनके नूरा जबाटे खाना से पेट कब हो भरे ना। अरे देख के तो जीव जोड़ जाता। पबजी खेलत दिनों रात करे ना ले जा अपना बेटी के ससुर जी घरे ना कबो तरकारी कबो भात जरे ना ले जा अपना बेटी के ससुर जी घरे ना। आ कहां बार हो 4-5 गो साड़ी बजा के तनी फीस दी हो। लाव इहे रह गेल बाबा की। हां तो घट जाइबा का। अरे घट त ना जाए लेकिन तोहरे चलते कहियो ट्रेन में कट जाए। जैसे करिले कुल्ही करिले हम हो बैठल बैठल इनके फूलता दम हो होता नहीं टाइम पास या माई कबो कबो पबजी खेलिले हम हो। अरे उ तो कबो मन ना लागला त तनी तनी खेलिला। 2-3 महीना से बाटे जे हाल हो कहियो नन्ही मन से सिंझल हो दाल हो देखो तनी रात दिन हम रहन हो मोनू कहेले सचो बिगड़ल बचाल हो। ए आजा बचन लगे नाही मन खेले के कबो कबो मन करे ना। अरे तो कहाँ जाई लॉकडाउन में पबजी खेलते दिनों रात करे ना ले जा अपना बेटी के ससुर जी घरे ना कबो तरकारी कबो भात करे ना ले जा अपना बेटी के ससुर जी घरे ना। अरे ले जाओ। मिक्स बाय दीपक दिलकश।